चलना चलो चलो झाई झाई लगे कुंवारी बना चलो चलो झाई झाई लगे कुंवारी बना देख देख भय सागर धीरा तू दिन फूलर सगुंधे भ्रमर प्रेम सपन देखुची जुबक मिलन सपन देखुची जुबक मिलन झल झल झाई झाई लगे कुंवारी बना चलो चलो झाई झाई लगे कुंवारी बना देख देख भय सागर दिन तू दिन फूलर सगुंधे भ्रमर प्रेम सपन देखुची जुबक मिलन सपन देखुची जुबक मिलन अरे पवन रे पड़तम उड़ी उड़ी जाए तू समंदर कोई गीत गाए अरे तू समंदर कोई गीत गाए अरे हमके रेती की झरना भोए समुद्र में शिवा कुछ आशा बांधिनी अरे समुद्र में शिवा कुछ आशा बांधिनी ऋणु चुड़ू भारे पागर पाऊजी मोतार टिकली कजा सिंदूर आजी ऋणु चुड़ू बाजे पागर पाऊजी मोतार टिकली कजा सिंदूर आजी दिवस देवची मामा मनयना कुंवारी घोड़ी गलाणी रे भभो गई जन अरे फूलर सगुंधे भ्रमर प्रेम सपन देखुची जुबक मिलन सपन देखुची जुबक मिलन
Halo Kisri, Subasini, Mobita Pantala Raten and Tankari Alakania Jogret Bate, Jagi Cinema Darbate, Puarir Punebula Island Purnima, Egale, Pula Chidrakula Gita, Ever Zakaira Borabata Kodinandi Gangi, Tamanare, Chanaga Stilla. द्रौपदी जमा एते पावली चावली हो चुका है कि समय आसले सब समस्या समाधान हो जीवो। हेलो राजकुमारी द्रौपदी जमा बाबा काली मंत्री दास सहित कथा होतिले कुआडे लकर जाकू निमंत्रण कले एक दिन भितर तुमर लागी स्वयंवर करिवे निजे बेया समाज दियासी विश्वकर्मा को डाकितिले चलो ब्रणमाला सजाई गुंतीबा। Halo Kisini, Subasini, Mobita Satari Malaka Kurdinti, Talema Bagya, Samira Mukadas Nakaribi, Talame Tala, Chadabajaba. हो जमा ताले चलो जीवा। हे साडू होय साडू तोमर घर बाट केनता केनता हो हमर घर बाटे होय हमर घर बाट ठीक ना है साडू बोला चत कैसो सब बोला था हमर घर बाट किन नसला আছে केनता काट आर कोई बिता होय तो केंता भाई ना केनता बोलले होई भारी उटिया नहीं आई बास उल्टिया कान बोलले एड़े बोल राजा घर स्वयंवर हैं আমার রাজা আইয়ার বেটির স্বয়ংবর এসি কি নাই আজি आजी আজি ए बुआ হাইটার লাগি দুই সাড়ু ভাইকে ডাকবাক সমান তন্ত্রা তন্ত্রা উঠি আইলো अच्छा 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 এটা কোন বারলে পলাই আইলাস তো এটা কি আমি হাই বাটলে আইলু কা নবরঙ্গপুর বাটলে একা আইলু अच्छा अच्छा এ গুমি ধরক নাই যাও নি বললু अच्छा अच्छा এ বাটকে ডাইরেক্ট কিন্দ্রি করে উঠি আইলু দুই সাড়ু ভাই হেবে का भारी स्पीड में आई बस नहीं এ বাপ রে রাজা ঘর চাকর কে জানো কি কুকুর কে জানো সমান अच्छा ये भाई ना হ্যাঁ आजी राजा अगर स्वयं पर हेला नहीं হ্যাঁ স্বয়ংবর
সতে কি চিকেন মটন সবু হেলা আছে সব হইলা আছে না সাড়ু হ্যাঁ হ্যাঁ সেটি কেতে লোককে তুমি নিমন্ত্রণ করলা আছো ডাকবাটা কি ওই হই ডাকবাটা চারুনা লক্ষে রাজা আই ভাই চারুনা লোকের রাজা চারুনা লক্ষে রাজা আলে এতে কেতে লোককে কেমতি করে ডাকলো হো আমি ডাকবাটা ফেসবুক হোয়াটসঅ্যাপ ইনস্টাগ্রাম টানলে ডাকলু বাবা রে হ্যাঁ বেশি চালাকি আছো সো এ বুবা চালাকি বলে ভয়ঙ্কর এ ঢিলা নাই ও নবরঙ্গপুর জেলা বললে মিশা হ্যাঁ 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 এলে ভাই না হ্যাঁ বেশি উঠিয়া দেখবা আসো আজি আর বেশি উঠিয়ে বলে চালাকি তা নাচু আর কাই হয় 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 এলে কেনটা তুমি তো রাজা করে আইলা যে হয় হয় তোমার না গা তোমার ব্লক তোমার পঞ্চায়েত তোমার ডিস্ট্রিক্ট আজ্ঞা কইবি বে সবু অ্যাড্রেস কইবি হ্যাঁ হেলে আজ্ঞা মোর না হেলা চিডরা মুসা চিটরা মুসা চিডরা মুসা ইপানা বানাটা বানা বানাটা হ্যাঁ। মোর বাবার না গুন্ডুচি মুসা হ্যাঁ মোর মার না ঘুষ মুসা ভোটটা। ভোটটা হ্যাঁ হ্যাঁ মোর দাদার না কলডিয়া মুসা হ্যাঁ মোর আইর না চুটিয়া এ বুবা পুরুটা এ সময় কালে মুসা পরিবার কই ভাই না মুসা পরিবার হ্যাঁ মোর জিলা হেলা নড়িয়াগঞ্জ ড্যাংটা আচ্ছা মোর পঞ্চায়েত হেলা আমগঞ্জ হ্যাঁ গুমঘাটা মোর ঘর হেলা তেতলগঞ্জ হ্যাঁ। নদিয়াটা আর মোর থানা হেলা কোনটি জানাস কি কোনটি আই মোর থানা হেলা সিন্দিগঞ্জ হ্যাঁ। হ্যাঁ এ সাড়ু ওই সাড়ু তোমার নাম ইসা হলো কই দিয়াছ মোর নাম মোর নাম হলম টেন্টকা আই না কাই হলম টেন্টকা ওলম টেন্ট কা হ্যাঁ মোর বাবার নাম এইসি আছে রতালু টেন্টকা হ্যাঁ আর মোর দাদির নাম আছে চিত্রা টেন্টকা চিত্রা সাড়ু হ্যাঁ হ্যাঁ আরে মোর হায়ার নাম হয় গিরিয়া হ্যাঁ বুঝলা আর মোর হায়ার নাম হয় বেশি টেন্টকি সাড়ু হ্যাঁ এ ভাই না হ্যাঁ তাহলে তুমি রাজা করে আজ স্বয়ংবর আসিয়েছে হ্যাঁ স্বয়ং করেছি আছে কেন থা তো তুমি পাটলা লুঙ্গি পিন্দি আইলা সো কেনটা কোনটা ফাটলা আছে পিটি বাটে মোর কোচ বাটে হয় হয় তুমি জানি না বারবার যে রাজাগর জাগবাটা মোর পিটি বাটে সিসি ক্যামেরা লাগলা আছে এ বুবা জমে গলে মিশা দেখবাটা পিটি বাট গলে মিশা দেখবাটা ভয়ঙ্কর সিসি ক্যামেরা আই হো এ বাপ রে এড়ে কোট রাজাগর জাগবাটা ওই হয় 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 আলে আম জিবারছি আছে আচ্ছা লেঠেছি আজকে নাই মারবিছি তা গোটে মারি করা কা জিবারাই নে ছড়ু আর তু না ছড়ু মার বাস্তা মারবুছি না আর কাই একটি দূরে আইলু আছে নে হয় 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 মুই খাইবি কুকড়া অন্ডা তুই খাইবি ঠন্ডা মুই খাইবি কুকড়া অন্ডা তুই খাইবি ঠন্ডা চিতর পাকা ধামনি মন কে এক গিলা কাপিদা দিদাম লাকড়ি গিলা গিলা কা আলে আমি জীবুতাতে মামকে লেট হেছি আজকে নাই হয় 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 এ সাড়ু তোমার ঘর বাট কেনতা কেনতা তোমার ঘর বাটে কেটা কেটা এ সাড়ু তোমার ঘর বাটে কেটা কেটা রাজা বাবাকে পিন্দি আইলো যে তাসটা লোকে রাজা আইবাই বেসোতা লোকে রাজা আইবাই বেসোতা বড় বড় কিলে প্রকানা মে চাবিতা তো সাড়ু বড় বড় কিলে প্রকানা মে চাবিতা আরে কত ডালা মুন্ডা তোর রেসিবে খোঁডা কোন তো হয় আটনা আর তো উস্কা পেন্ডা বাবা রে এ বুবা ফাটা ফাটা এড়কিলা কা রাজা না আসে তুই ভয়ঙ্কর বড় বড় টাকা এ বুবা বড় বড় সেট এ ডোংরি এড়কিলা কা ভীষণ গসম হুনতে রে ভাই এ দেখ পরতান বয়লার কুকুড়া পরা চালতে রে ভাই বলে সে মনে হয় হেলিকপ্টার কানে আই ভাই হেলিকপ্টার হয় কাকরালা হেলিকপ্টার রানা লোক হেলিকপ্টার তি আই ভাই না তো बाडी बुढ़िया चेगी कराय में क्यों नहीं कार पुत्री बिया संगाय ऑलरेडी पिला ताने नेसा কাকরিন্দা বলা বিচিত্র काकरिंदा बोला करले তুই কোন ভাগ বিস গত বিস হ্যাঁ হ্যাঁ সেটা সব নিয়ে বাটানি কি দেখাই দি আমরা কাকরিंदा बोला আছে টেরো টোরে টোটো টোটেরো টোটো টেরো টোটো
রে টো টো রে টো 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 টে রো টো টো রে টো টো রো রে টো টো রো রো টো টো রো রে এন্তি রে চিত্তাকর হিন্দা বুলা এন্টি হাই ভাই নে সাড়ু ফেরে ফেতে আই পাইবে আরে কন্তডা লামুন্ডা রসিবে খন্ডা বন্ত হইয়া টন্ডা তার তো উস্কা পিন্ডা আইতি বুতা বাইটি ছিলেতা আইতি বুতা বাইটি ছিলেতা রাজা ডাকাকে ইন্ডিয়া এসে চিন্তা সেতা আমি রাজা ডাকাকে ইন্ডিয়া এসে চিন্তা সেতা এই ছাড়ে দে মরেলা বড় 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 মরিসাই বড় বড় বললে ব্রেক নাই ধরতে রে লাকি নাই ডাইরেক্ট তো ঝিকি রেলিক মোর নাক के ফল খাইতিবে লড়কি খালা রান্দা ভাড়া করতে করতে আমি করব পালি চুরি লগরুনা संस्वाद के मुस्की देवे भाई कोटे राजा कोटे को होना बाबा रे गोटला का टैक्सी गोटला का कदे गोटला का राता का गोटला का टैक्सी मन रांदा हेला আছে हैं এন্তি খাইবাই পুনি সেমন কোন দেশর কি हेलता कर का बोजी बात सब সব কিছু আয় हैं এ দিবার চিকেন মটো নাই ইবাটে সাদা হ্যাঁ ইবার সাদা লোককে গাদা গাদা हैं এ দদরে কাটা হেলা বুড়িয়া মুহ হ্যাঁ পিটা আইবো খাইবা কা টাকার কাজ আইবাটে अल बिरयानी कौन बाटे বিরিয়ানি নাই বেইতি হ্যাঁ। খালি পোলাই বাটা হেলা পোলাই বাটা ছাড়লা না লেগ পিস সঙ্গে পোলাই বাটা माउस बातर लड़ काजे खाई भाई साड़ी तो कर छाड़ा लाखो बिंदीवा बेला पहुंचे पुत्राय भावे भांति झाड़ा आया ए देता हेले समन के विचित्र कोई बात है तो বেশি বলে বেশি খালি খালি এক দে খালি খালি হ্যাঁ। এক পেটা ফাটি গেল আমা ए बुबा গুলি ব্যাংক কামা কুয়ে বাটা अच्छा এলে ইতির লোকে কোন খবর দেলা হ্যাঁ ইতির লোক কোন ডাকলো আছে সব টাকা হেলা আছে सरपंच के पास लास मन तो না পাসরু নাই সরপঞ্চ আগে আপনি আই বাইবে কি না अच्छा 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 আরে রাজা করে আমি ঘেরি জনে মিশাইলে লাই ডরে কি আই দেলে রাজা বাবু কেবে কেবে এই সোফা করু এটা তো বড়দাদারা ভাই কাইটা हैं और तुम राजा अगर छाकर तो छाकर काम करवास हां इल राजा अगर तुम लेटरिन पर सोफा करवास मोराइला ना इहान जाने काइनो कामर लेटरिंग सोफा करो बाटा सब जानी देले ना तुम ना जाना ना हमर धर्म परमा सुनले তোমার মুড খারাপ কেনটা বললে हम लेटरिंग सोफा करला काज काय असुविधा आजकल लोग पैसा काजे गुख खाइते भाई ए हुआ होने को इनस का काम है कि नहीं ला भाई जेंती हेले ही अपना हमर भाई पिलर पेट चल ले हेला अच्छा अच्छा ना छासते वे ना साधु राजा के मंगे सुंदर यार पैसा रांदा भाड़ा सब सारी हमें सारी समाने बसावो सिकोरे हाँ निको निको ढंगड़ी मन पे देख ले हमें बसला लगे लाइन वाले जो बेबसी हुई बेला बेली रोकेटी जो बेबसी हुई बेला बेली रोकेटी राजा बाबू का हाईलाइट इसाइले पड़े जाटी संभाली ना हो एला कर कथा
संभाली ना एलो पर কথা রাজা ডাকবাকে পিন্ডিয়ে লুছে চিন্তা চিন্তা আমি রাজা ডাকবাকে পিন্ডিয়ে লুছে চিন্তা চিন্তা अले सड़ू और राजा आया घर खेटलू ने केटलू अले आया राम राम नमस्कार अले काय काय काम आछे एलसा और पैसा पत्र नहीं है बोले हमके मांगा परिचार होए देश विदेशर लोक राजा समस्तଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କରାଯାଇଛି ରଥ ଗଜ ହାତୀ ଘୋଡ଼ା ସହିତ ଶୁଣାଯାଇ ଆସିଥିଲେ ଲୋକ ରାଜା ସେମାନଙ୍କୁ ସମ୍ମାନରେ ପୁତ୍ର ଶ୍ରୀଗଣୀ ସହିତ ନେଇ ଆସ हेलो तेरा लाल के बोट जांजिर चप्पल तेरा लाल मेरा दे दू छोड़ो भाई के दू कर बोल चक दिया साड़ू हां आइला साड़ू होय होय आइला होय होय आइला होय होय आइला होय होय आइला अरे असला भाई होय ठुकनबो ए बोया देखनी तार टोंड के हां पारसियत छोड़ू बारटा ओंडाक धरसी दर्शन साड़ू देखनी प्रथमे मुई गोटे बढ़िया सुंदरा पोरा माने आइसी बे बोल बिया मोय देखबा के नुआई बे भिंगो हंदा देखिया साड़ू आल कौन देशराय कौन तिराय आल संग अमर कतंग मान ले तो ठीक नले तो मोटर बाल के बीक हां नल तोर निस के बीक अबे मोहे छे मंगद दश राजा मोह प्रतापे छाड़ा संध गोर जाटिर नाव काय ए मोंदुआ देशर फोने ए तर नाव आय कलिया संध अबे हाय ने तो भागपुर का करते आए ओहो जाड़ा कांदा छाड़ा संध ओ जोड़ा सांदा ये करना सादा पिदा ना ए तोमरो से हमर बात सिनाचिको हे जाको कुफर गेंदागो ये दे इलाकार केंता कर बिंद बिस्ता गोड़ के ऊंचे बिस्तो और बिंद बिस हां नोले तमर मुंडे महाराज ए त कोन दे सरले केड़ दे जाड़ा कांदा केड़ दे जोड़ा सांदा बोलसी আছে सादा पिदा छिए महाराज जोरा संधको घर स्वागत प्रणाम असंतु असण हळंकृत करतु समस्त राजा माने आसिले ला कविता हबो बसा अच्छा अच्छा बसा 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 अबे नहीं जाबे मोराइला जो ऊंचाई कर आन देउ फोने देउ छाड़ो हाल जो जो जो
কোন গোটায় ঝাড়াসুন্দরକୁ সম্মান দেই কি সেই পারবে তুমি তো কয়টা কুর্তির আসলে ছাটা পাটা ওজন নাই সাড়ু এ তো 12 নম্বর বার বিড়ি মোর হাত গোট ছাড়িয়ে একা হই গলা দেখনি आ लोगाई कर बसी रहा खायला मा साडू ए साडू होय ना अरे ते कोण देशर राजा गोटे बांडी बोरिया चेगी कराई जानी हे बुबारे ए साडू होय ना आइला हो होय ना तार लियार से डबल पागल हाइटा तो बोलबी আছে हैं तार मेचाक देखले समान हाथी लेंडा मा हां तार आंखी देखले गोबा कुरुआ पर तार फेसटा पूरा जोना पड़सी আছে बेंद्रा परा से माय साडू आले सांगी ना गंजेई मारला साडू ये गंजेई आका मारला आ सांगी ना কোন দেশ রায় কোনটি রায় তোর নাম কয়টা সব কিছু অ্যাড্রেস কো হোয়াট ইজ ইওর নেম তোর বাংলা আধার কার্ড সবুয়ান ওবে সন্দিত রাজ্যর পরিরাজঙ্কর পুত্র नाम हमारा बाणासुर है मोराइला इसका नाम तो बहुत ही गड़बड़ी है काय गोरर नाव साडू हाइटा तो खेले सोनी कुड़ा देसर भोकुआ राजार बेटा बांडासुर हां आई तो बांडा आई बोल दिया लेंगड़ी नहीं है हां ए सोडू ओए सोडू सोबा को कले गमन से बांडा राजन सोबा को कले गमन से ढेल का राजन ए सोडू ಎಂತ ಆಲಕಿ ಢೇರಾಜನ ए ठिरला पोराटा साटा परा ठिरला है ए सोडू ओय सोडू सते बांडा है कि ऊंचे बांडा है हां इमीडिएटली चेकिंग इमरजेंसी केस क्विक क्विक तेरो टोटो टोटो तेरो टोटो टोटो टी टू टू रोटी टू टू रोटी टू टू रोटो टी टू टू रोटी टू टू री टू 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 टीरो टू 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 टीरो टू टू मोरला बांडार पिटी बा सुइच लागला छाड़ो फुल चार देला तुन चार करला सुइच जाका दो बाई देली ना हे आई तो चढ़ पड़ी गला केटा काছে लेंगड़ी ए 2 इंची आई छाड़ो 2 इंची का আছে আর রকম টিপি যাইছি আছে না এ বেচি কাটি রে ভাই বল কেউ কি সবা মাটা পা মোর মুন্ডু ধরে কি যাবে মোর মুন্ডু উপরে সবা মাটা পাও এ সতে কোন বসছি आले राजा आज्ञा मन के संगी देवता महाराज एदा शनिकुड़ा देशर भोकुआ राजार बेटा बांडासुर लेंगड़ी 2 इंची আছে এপচি কাটলা আজকুন তেল চাটি পচাবলা মা চড়বড়ছি আছে কাটলা বাংলাদেশ মহারাজ আসন্তু আপনি গ্রহণ করন্তু আচ্ছা মহারাজ তোমার ওই তো নেই কি যাবে বড় জায়গাতে কি বসাই দিও বল জায়গা বললে ইতির পূজারি দিয়ারি কি মা আমি বলে দেব এ ঠিক লা বান্ডা ওই কা কেদি আনছি আছে মাই কুকড়া করা হাইটা ছাড়ো আজ जो বসাই দেউ টিরলাটা
हम सामान्य गोटे भरा सुनो केमती कोन बसाउछ बे नुए आजा कोन टेकी बारे लेबे बढ़िया धर रलु तुम ए पाकर भताइला मते कोन लोग बोतो हैला हैला म वीडियो बोला भताइला हेले आजा बोतो बोले हम ना जानो हम देसिया लो देसिया तन केस कुटी नइले बेदन हैला म ए पाकर भताइला हेमती कोन बसाउछ बे मोर बबुरा हमार मान सम्मान नहीं किबे एंटी नुआई सारू सांग दिया तो तोमो राजा लेंगड़ी 2 इंची की नहीं बोबो करी बरकस कर धरबो ओ सम्मान रे बसौच भूत कबुड़ा को माने मोराइला नाडो ना आल बोसाबे आरी आसे चारू ना लखे राजा आइ बटा बोसा हां ए छोड़ ओय छोड़ आरी आइला नहीं हो आइलाई इटा छेली चोरो मन काई की हजार रुपए नि छाडू हां आइला नहीं आला सी देखो खाली आसी देखो चलो टिणी नांगो चलो टिणी नांगो आमर शीतलाकोटर माजी मने मंद काइले लेकी कोलिया सो एका सांगो राईना मामू सकुनी अरे स्वयं वर बाता पाई मुआ छोथा आसंती पताल राज्य अरे स्वयं वर बाता पाई मुआ छोथा आसंती पताल राज्य ओस्तीना दिसर से गांधारी तुमोर ओस्तीना दिसर से गांधारी तुमोर पाद पकाई जार भद फुटाई पार आरे संत चक्र पद्मनिधि नित्य सभा पाई जार हाँ संत चक्र पद्मनिधि नित्य सभा पाई जार हाँ भाई दुशासन छेले उत्तसान भाई दुशासन छेले उत्तसान आरे भय নাই দিলে स्वयं वर भाता पाई मुआ झोता आसुती पताल राजत ओस्तीना दिसर से गांधारी तुमोर ओस्तीना दिसर से गांधारी तुमोर
আলে সাঙ্গি দেখা হেলে রাজা যেমন কইলা কি সব লোকর অ্যাড্রেস মাগার ভিতরে ভিতরে ছাড়া বলে আলে কোন দেশ রাই তোমার নাম কয়টা গাঁ কয়টা আলে কুয়া ମୁଁ ହେଉଛି ହସ୍ତିନା ରାଜ୍ୟର ମହାରାଜ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଆସିଅଛି ସ୍ୱୟଂବରେ ଲାଖ ବିନ୍ଧିବାକୁ ଦେଖାଅ ସେ ମହାଲାଖ ବିନ୍ଧିବି ଏଇକୁ ये बुबारे एंता रे तुम्हें हिनस्ता राज्य ହସ୍ତିନା ରାଜ୍ୟ ଭାଇ कान हिनस्ता बोलते रे एले तोमर ना काहे ना ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ये बुबारे देश दुनिया गर्जन और तोमर पिटी बाटर ଇଏ ମୋ ମୈତ୍ର କର୍ଣ୍ଣ सब लोकर पेटे तो ऐसे जीर्ण अरे ते हमर पिची बाटे दे तीन चकिया ऑटो वाला ना ସିଏ ମୋ ମାମୁଁ ଶଙ୍କରି ये बुबारे चौकनी तारना अबे मूर्ख गुड़ाख बुढ़ा लोग कौन सम्मान करछो काई शीघ्र देखाओ सम्मान तोर मामा कोन तो फिलक ना मिलला ना ए जेडीटा देखनी पोटान परा देखसी আছে महाराज जेदे आइला कोन हिनस्ता की गिनगिना बोलते रहुए थे ମହାଶୟ ଆପଣ ବିଶ୍ରାମ କରନ୍ତୁ ପରେ ସେ ଲାଖ ବିଷୟରେ ବୁଝାଇ ଦିଆଯିବ ବସନ୍ତୁ अबे मोते दिख कौन धरी जाउछ अभी तक डर तो के डर बात देखनी है लगा दे बांडा आइला ताके नहीं डर ए मोर के ना डरलू देखनी यार ए नु आइबे आसी कर नको डरी जाउ छ देखनी पुरसा भेंद्रा में देखबी आज आज तोर ना ମାନେ ସମସ୍ତ ଉପରେ ମୁଁ କୋଠି ବସିବି ବେ तो दुईटा याद खुटी मार देबू बसबी बस कोंती बसबी बे बोलसिया काम कुटी ना बसे ते मोर मुड़ी आई कर टाउटेरिया कथा एसिया देखनी टाउटर आय ना साडू ए छोड़ू घर के गोट चेड़ी रे भाई नइले मंदा गोट चेड़ी रे भाई बोल भाई जे इटा का गारंटी किलो एकर भीतर का जे आई टाउटे ई आई काय आ तोर ना काय ना को अबे ओ नाउ दुसा छोड़ो बे ए भूसा पूछा आय ना भूसा अबे दुसा छोड़ो हां आले बसते बे पूछा अबे नहीं की था बे मोराइला ए पुनिया बोलसिया तक बसाई ए पूछा मोडिया पूछा ए साडू मार दू गोट गोट पूछा इंडिया से आज का कुसकुसा पूछा आज जो बसाई दो दूसरा गंध हैला दूसरा गंध हैला साडू मोराइला ये लोग के उसका सीबे ए आइला ना साडू साहब ढोंडिया साहब का बेंट का घरला पूरा कांदबा काय माने गोटे डरला मोराइला के नहीं ए बाबू गोटे शर्ट रा जोकला और मुनाई ची बोरी देला कोरी देला का मैं नीचे देख लिया ती ना ए छोड़ू ओए साडू हे दे आरी आचेता चारू ना लके राजा भितरे एबे ए दे बोल बोल मापरू मन आइ बात आज बिस्कुट मापरू और बोल राम मापरू ए नोनी बाबू मन टोंड के आ मारी रात बिस्कुट मापरू गुड़गुड़ते आले टुकड़ा टोंडे बोल भाई बढ़िया बाटे से कालिया अगर वो लगतो के भी दो तो जानी तो भाई तबे को के भी देव कौन कौन लाख भी दो दुर्योधन कन्या नो तो जानी तो भाई
না ভাই এই মহালাখକୁ অর্জুন ଛଡା କିଏ ଜିତି ପାରିବ? কালিয়া সেদিন যত ঘুরে সমস্ত মিলে অর্জুন আসিব কোটি জোয়ার কথা শ্রী রামকৃষ্ণଙ୍କର ଜୟ ହେଉ ଆସନ୍ତୁ ଆସନ୍ତୁ ହଳଙ୍କିତ କରନ୍ତୁ। बोसा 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 तुमके हेड की बोट लगा महाप्रभु मन के हम कौन की धरी कर बसाई के पार ना ये समर कोड़ धुरली समान लो ना ये तो हरके ए छोड़ू ओए छोड़ू इटा आइबे लास्ट फाइनल इटा मन तो बामन लोग कोरा देखबो साडू ये साडू सबु टांगरा আছে এনা सबु टांगरा ना सबु आका खाली हरे कृष्ण राम राम हरे हरे बोलते आए बाप साडू मुलेरा कइमन कोने दे हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे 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 राम राम बोलो बोलो हाँ दर्शक बंधु बर्तमान चारिमुना लक्ष्मी राजा उपस्थित हेले ए सभामंडप रे এই সময়ে पंच पांडव पांच भाई सेमाने 12 वर्ष वनवास आसी खबर पाइले जे पांचाल राज्य रे लाकबिंदा हेउछि बोली सेनु करी सेमाने चिंता करिले लाकबिंदा रे भाई दुर्योधन मध्ये जाइतिबो आमको देखिले चिनी पारिबो बोली सेमाने पांच भाई माता कुंती को कुंभार शाल रे छाड़ी दे सेमाने ब्राह्मण रूप धारण करी देखिबा को आछंती लाकबिंदा स्वयंवर पांचाल राज्य को हाँ दर्शक बंधु अपेक्षा करनी समयटा कौन आसुची आपण माने देखि नेबे हरे राम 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 हरे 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 राम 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 हरे हरे बामन मन के डाकलस की ना ए भैया काटा बोलना ये बामन मन के डाकलस की ए मन गुदा मुझे रात बोले दान दक्षिणा का जाए थे रामा यार का अच्छा अच्छा दक्षिणा आशा का तो राजा घर तो नहीं की हां ये राजा घरदार है सुन वक्त तो आइला करता है कुंती माता तारी पुराण सारे आसंती पंचमानव रावण से आसंती पंचमानव रावण से ब्राह्मण से वेद व्यास कोई संगीता
লাগো বিনা হেউছি পাতাল দেশে লাগো বিনা হেউছি পাতাল দেশে বারো বর্ষ हो गया तोरे पास एक में भोगारा क्या से असंति पंचमांडव ब्राह्मण से ब्राह्मण से पाताल से no pari ke chita pana holina brahmana saru dhari choti panch jan brahmana saru dhari choti panch jan लातो पीता है लातो पीता है पाई दे तो कीड़ा से आसारे आसु चंती पाई बासे असंति पंचमांडव ब्राह्मण देशे ब्राह्मण देशे पाताल देशे होंगे पिताम्बरा हमारे कोईला हरि गोविंद रमणी रामानंद चीला हरि गोविंद रमणी रामानंद चीला भंगा छोटा भंगा छोटा धरी दे तुम्हारी मिले पंचाल देशे राजा को पासे असंति पंचमांडव ब्राह्मण देशे ब्राह्मण देशे पाताल देशे
ବସନ୍ତୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଗୋସାଇମାନେ ଲାଖ ବିଦା ହେଲେ ତୁମକୁ ଦାନ ଦକ୍ଷିଣା ମିଳିବ। ବସନ୍ତୁ। ବସା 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 ସବୁ ସରଲେ ଦାମ ଦକ୍ଷିଣା ସବୁ ମହାରାଜ ଦର୍ପଦ ଲାଖ ବିନ୍ଦାଇବା ପୂର୍ବରୁ ତୁମ ଝିଅକୁ ଆଣ, ଦେଖିଲେ ସିନା ଲାଖ ବିନ୍ଦାଇବ, ନ ଦେଖିଲେ କିଏ ଲାଖ ବିନ୍ଦିବ? ମହାମନ୍ତ୍ରୀ ମୋ ଝିଅକୁ ପ୍ରବେଶ କରି ପୁଷ୍ପମାଳ ଧରି ଏଟାକୁ ନେଇ ଆସ। ଆପଣଙ୍କର ଆଦେଶ ଧାର୍ଯ୍ୟ ମଣିଲା ମୁଁ ଏଇ ଆପଣଙ୍କ ଝିଅକୁ ଆଧାର হেলে রাজার বেটি কোন আসি আছে এমন বললাই তুই বাইরে না দেখি কর কোনাই লাখ বিন্দু ভাই বললাই শুনে রাজার বেটি কোন আসি আছে তার সঙ্গে দুইটা পুরানি মিশা আইবা আমি মিশা হলো স্টাইল পুরা হিরো সাড়ু এ বড় সাড়ু এতে এতে বর্ষ হি গলা রাজা ঘর রই করি নে এই গলা আমি কাই সুন্দরা নিয়ে কি কাই ভଣଜା ଏଠି ଆସିବ ହେବେ ଦେଖିବ ଦ୍ରୌପଦ ରାଜାର ଝିଅ ଦ୍ରୌପଦୀକୁ କେମିତି ତା ସୁନ୍ଦର ଚେହେରା ଦେଖିଲେ ତମେ ପାଗଳ ହେଇଯିବ ଭଣଜା, ପାଗଳ ହେଇଯିବ। पागल है बात ये पागला सी আছে বসি কর পাগলা টিয়াউটি কর পাগলা सी বস বস এ সরু আরে আমি মিসাকিন সবাই এ রবা করছি আনাম মিসা হলো সদাই রু ए छोड़ो बोला देखा बुटबिटा मोरता है आया देखा हमरा काय सुगला सेमी हमर गोरबाटा देखा बुटकी मोरा अरे चल हाजी पर सभा मंडपरे लोकराज आसीथिबे मु काको देखि माला पिंदे भी सकी चल केना परले हम के माला पिंदे पांचाल देश राजा नंदिनी आशंकी से पिता कर आज्ञा कुमारी द्रौपदी नाम पाई कुमारी द्रौपदी नाम पाई कुमारी ऋण ऋण सबे चाले मन मोहिनी फुलावाला भरी धीरे सुना घोरी बुढ़िया मामो फुलावाला भरी धीरे सुना घोरी
চালো গো জগামি ও গাই তোর বসো না তোমার দেশে বাইরে নিয়ে আসছি না এমন নুয়া হাত দিলে সুন্দরী কি দেখি পাগল হয়ে যাচ্ছে ভাই ও না বাঁধাও তুমি বসো পাগলা এ ঠিয়া উঠি कर কাজ করু না পাগলাই भी বলছি ये 3 चक्का ऑटो गले ना होए এ 300 কি অটো বাবা से गुचाई दे रेबस कर साइड ये पैक আর যখনই তোর গাড়ি মে চাকদা আর যখনই ভণজা হে ভণজা আইয়াড়ে তো দেখেইবি মামু हर सतरी तरफ तो राजार झियो एते सुंदरी अछि बोली मु केबे जानि नथिली कि देखि नथिली मामू आज प्रथम थर सेई सुंदरीटा को देखि मु पागल हे जाई छी मामू मु पागल हे जाई छी सब पागलाई बाची आते कोनी मिसा तो चपलता सब पागला भणजा हे भणजा तमे से झियोटा को देखि पागल हे जाई छ अरे मो सेई ता झियोर साइड रे गुटे अछि कि नाही से देखि मते भारी लाइन मारुछ भणजा बाबा रे ई गाड़िया के एते वर्ष आछे बुट की हमके लाइन ना मारे ई 3 चकिया ऑटो वाला ये साथे वर्षिया डोकरा के भणजा अबे तमे किछि जानि न देख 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 भणजा देख हे केमिति सुंदर दिसुची आउ टिके टिके रही करे मते पूरा लाइन मारुची भणजा अरे मु ता पई दीवाना ही जाई छी भणजा दीवाना ए दीवाना काय दीवाना देखनी तोर गति मूर्ति ठीक नहीं अरे अरे के मिसले हो सुच लीला परी दिसुच बा केते सुंदर एम्मा आके मिसले हो सुच लीला परी दिसुच अरे मोर पसंद वाली जाला तू दूर को चली तते देखी पागल हेली रे तो पाई दिलटा मोर गुटर घू तो पाई दिलटा मोर गुटर घू अरे मते कोई दिल आई लव यू अरे मते कोई दिल आई लव यू अति किस्मत गले बोले फाटी जाय सिटियो हाय तमे कोन देखुछ हैं देख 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 से जियोटा मते केमिति लाइन मारुची मु ता पाक जाई टिके कथा बार्ता करिबी ना डोकरा के मारसिया चाकी देख ए अले ए जियो तू मते केबे देखितिलु किलो हैं वाह केते सुंदर बट अरे केते सुंदर घालो मां इम्मा हैं तू पास हाय चोना भाजा खाए क्यों मुस्कुराए अति घर भर हुए तुमने न जाने क्या सपने देखा है मर गया डोकरा मोरला हो तो मेरा दिल जागे ना सोता है भाई का मजा किया हाय केंदा केंदा लगता है अधिक झाड़ा लगता है डोकरा मोर पर से झलक देखला नी देखनी आओ ही बंडिया बड़ा धरियाना साड़ू धरियाना देखनी नुआई बे हाय बोल तो गिजड़ी देसी आज समान नुआई बे नहीं बे नहीं मुते पूजाई ना कथा बार्ता करबा को दिया ना तो फेर जाइले कथा बार्ता एक देबू नहीं रे मुसे जियो पाई पागल ही जाई छी मोराई नाना ई डोकरा उचकी उचका है सीबे मई गाना छाड़ी देबी मई पीना छाड़ी देबी बाबा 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 ए मई गाना छाड़ी देबी मई पीना छाड़ी देबी तमरा लागे कबाया छुपाए बिना सुना पुलम हमके छुरी छुरी मोरे सीबी तमरा लागे कबाया छुपाए बिना सुना पुलम हमके छुरी छुरी मोरे सीबी सपने मुई देखुची तोते
সপনে মুই দেখুছি তোতে আয় রে করি কাই মনে লাগাই দিলু মতে মুই বাটে ওদরি মরবি মুই ছয় ঢগাই মরবি মুই রসগোল্লা খাই মরবি মুই গছে উচকি হইবি তুই নাইলি বললে কেনকা কেনকা হইবি মরাইলা না ই ডোগরা পাই রসগুলা পাই বাটে ডোগাই মরুয়াই তুই মর তোর কাজ মুই তো কাম করবি এনে ওড়া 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 আই কোন তো নুয়াইবে রাজা আমার রাজা আইকার বেটি কোন মালা ধরতেলা আচার মুই কাকে মালা পিন্দাই দিবে কেনতা হেসিবে বলতে তার জীবন মিশা ফুটফুট করলা আছে কুমারী মনা হায় রে হায় কুমারী মনা ধর ধর অরণিমা উড়ি যায় রে মালা পিঁধাই দিবে মুই কাজ করবে মালা পিঁধাই দিবে মুই কাজ করবে এমনি বলি তার জীবন মিশা ফুট করছি আছে আমনি উপরে আমার জীবন খাইবাবে জগর হই সংজাত হইছি সে আমার তালাগি ধ্বংস পাইব কইর পাপ পাপ अरे आले अरे मु तो विवाह हेला मते माला देबू अरे कंदु चुकाई की अरे डर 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 है अरे केते तो पाई स्वयंवर करचंती तो बापाटा और तू लाज कर चुकाई की मोराई लाई मां छड़बो नया पापा छाड़ी दिया है वीरा भरा छाड़ी दिया है वीरा भरा बिना दसे काई मते तमे करू तो घर भरा छड़बो बिना दसे काई मते तमे करू तो घर भरा हेलो हे हेलो केते सुंदर तर पतरा जारे छेड़ा बा